जय जोहार संगवारी हो। तो आज मैं लोकेश पटेल के चैनल से चार वीडियो और यमन राजा के चैनल से चार वीडियो, हालांकि यमन राजा के चैनल से मैं 15-16 वीडियो लेके आए हूँ और सब एक से बढ़कर एक है और सब नया है, न्यू अपडेट है सारे के सारे। लेकिन पांच वीडियो मैं लोकेश भाई के चैनल से डालहूँ और फिर देख लेथों लंबा कितना होथे वीडियो, उस हिसाब से सोचे तो हूँ कि पांच वीडियो ही यमन राजा के चैनल से भी डालहूँ। अगर वीडियो ज्यादा लंबा नहीं होत रही तो मैं एक आध वीडियो और एक्स्ट्रा ले लूँ। तो चलो वीडियो शुरू करथन। मैं चैनल के नाम, यमन राजा के चैनल के नाम और लोकेश पटेल भाई के चैनल के नाम डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँ, तुमन चेक कर लेना। चलो वीडियो शुरू करथन। वीडियो पसंद आही तो वीडियो अरे का बताओ गा, मैं हार खा गए टूरा के मारे। 40 गांव घूम रहे, कोनो मोटी है, कोनो पातर है, कोनो रगड़ी है, कोनो ला ऊंच है कहिके रिजेक्ट कर देथे। परेशान हंव, मोर बुद्धि काम नहीं करत हे एखर मारे भाई। मैं बतात हंव भाटो, ये दे पान ठेला में रुक जाथन, तहां गोठियाबो। ले जी, कुछ पान बना, 120 चौवन चटनी के मामला जी। अउ तोर का पान रही भांचा? अरे नहीं गा, मैं कुछु नहीं खांव। ले त झन खा। मैं कहत रहेंव भाटो, भांचा के राज बरा से देख पा, लेकिन पंडित कोन दिशा मिलही तेला बता देती। त कोन गांव के पंडित हे निपोर, बताय नहीं हे। ए दे रद्दा मत परही भाटो, ओखर गांव ह कारे सरता हे, लगे हाथ ओखर हाथ ला देखवा लेथन। अरे अब तो कोनो गांव नहीं जावन गा, मैं तुंहर संग का करहूं, हमन घर जावत हन। बनेच कहत हे। अब तोला का लकर इच्छा हे साले, घर जाके लकर लकर करत हस। ए दे कारे सरक महाराज में तोर हाथ भर ला थोकन देखवा लेन, त संगे में चल देबो। अरे मैं तुंहर संग का करे जाहूं गा? ए दे मोर हाथ सुघर हे, तुमन देखवावा अपन हाथ ला। मैं अपन थोथना ल देखवाल जाहूं साले, सगरी सनी दिन तोर में चप्पल घिसा के टूरी खोजत खोजत चलबे। पूरा मोर पानी में बोरवाही रे महाराज में लेके। तोर मुहरा ला देख के जान रहे बाबू, तैं भारी चालू हस कहिके। ले जा, सगाई के बाद मिठाई धर के आबे। ले चल बेटा। ले महाराज, मोरो बाबू के हाथ ला देख, एकर ऊपर कोन राहु मंडरावत हे, एला कोनो टूरी पसंदे नहीं आवत हे। ले बाबू, हाथ ला लमा। सुघर बैठ के लमाने के जैसे, एकर बर लड़की खोज खोज के मैं परेशान हंव महाराज, एतका लड़की देखाए हंव, पसंदे नहीं आवत। एकर हाथ ला देख के बता दे महाराज, एला कोन डहर लड़की मिलही ते। देखा बाबू, तोर हाथ ला लमा। एकर हाथ के रेखा में एकदम साफ दिखत। हाँ, हाँ महाराज, का दिखत हे? मैं बताए हंव भाटो, दिशा बताथे कि उही ल बताए हे। अरे, जानबूझ के कोनो लड़की पसंद नहीं करत हे। पांच झन टूरी मन संग एकर पहले चक्कर चलत हे और 2:30 बजे रात के एक झन टूरी धर के आज भगैया हे। कैसे पलट के कारी? आसो के सगरी ओन्हारी के पैसा ला तोर बर टूरी खोजे में सिरवा दे, त पांच पांच झन टूरी घुमावत हे, साले सनिचरहा। मैं तोर पहले कहे रहेंव का बिसाहू टूरी मोर बर बिहाव दे कहिके। साले हमन ददा पुरखा मनपसंद बिहाव नहीं करन, त मनपसंद बिहाव कर। निपोर के भांचा। नहीं चुरे हे का ओ? अभी मढ़ा हे, थोकन देरी लगही। ए दे चुर जथे त घर में गरम थोर थोर खा के आहू ना। अरे यहाँ नहीं लगेगा, ए दे आधा घंटा में ट्रेन छुटइया हे ना, ओखर ले पहली स्टेशन पहुँचे ल पड़ही। ओ दूरिहा पंडरिया ले आवत हव, हदी दहरी ट्रेन में पुणे जाहा, अउ कुछु कहीं खा लेवा ना। अरे अतेक जिद्दियात हे त खा लेथन ना गा, ओखर बाद जाबो। अरे राजा, जा त होटल ले जलेबी ले आ। करिया जलेबी लाहूं धुन लाली जलेबी गा? कोनो जलेबी ले आबे, अउ झपकन जा, जल्दी आबे, इहला देरी होवत हे, अउ तुरते गरमे गरम लकड़िया निकलही तेल लाबे। पहिली बन के माढ़े रही तेन जलेबी झन लाहा का? हाँ, झन लाबे, तुरते गरमे गरम निकलही तेल लाबे। ले हो जल्दी लाहूं। अउ तुमन अगोरहा गा, तुरते गरमे गरम कढ़िया निकलही तेला लाहूं। देत गा 80 रुपया के दू पाव जलेबी, है ना? अउ गरमे गरम ला देबे, तुरते कढ़िया निकले रहे तेला, पहिली माढ़े रही तेला झन देबे। खा देवा था। अरे फेर ओला कहाँ लेगत हस गा ओती बर? अरे पापा, तुरते कढ़िया निकलही त फेर तुरते लाबे के हे। दे भैया, मोर जल्दी हे। अरे रुक ना यार, दूर हे, हम स्वाद डार के आन दे। अरे पापा, नहीं मंगाए गा, कढ़िया निकलही, तुरते लाबे के हे, अइसने दे नहीं कुछ होय। अरे ले रे भाई, खाना तुमन ले, हमला का करना हे? ए दे गा जलेबी। अउ प्लेट में हेर के पहुना मन ला दे ना रे। लेवा गा पहुना मन। कइसे एकदम पचपच ले सिट्ठा सिट्ठा लागथे गा। अरे वो सिट्ठा लागथे, ताने ले हेर के खा के देख ना रे। कइसे मोला सिट्ठा सिट्ठा लगथे रे? ते का जलेबी मंगा हस गा जराम निपोर, एकदम अकवा सिट्ठा सिट्ठा लागत हे। कइसे सिट्ठा हे कहिथस गा? ते सुघर जलेबी ला, राह तो मोला खा के देखन दे। ए का जलेबी ला हस रे? एकदम पचपच ले सिट्ठा मीठ के पते नहीं हे। अरे तहीं त कहेस गा तुरते लाबे गरमे गरम कहिके, त मैं कढ़ैया जइसे निकलिस वइसने ला ले हंव। वो आने कढ़ैया में डारे लगत रहिस हे, त मैं नहीं डारन दे हंव, मांग के ला ले हंव। साले वो चासनी वाले कढ़ैया रहिस रे, वही में बोर के निकाल के देती त तुरते लाते। का निपोर ले सिट्ठा नहीं लगे, बिना चासनी के जलेबी लाए हे। जलेबी वाले की गलती। निच्चट लेढ़वा साले। ले बोहार भाजी, ले बोहार भाजी, आजे के टोरे हरे ताजा, अउ बोहार भाजी बेचे ला हे यमन राजा। ओ दे दीदी, बोहार भाजी वाले आए हे, चल ना लेबो। हाँ, चल ना लेबो बहिनी, बहुत दिन हो गे नहीं खाए हन। निचट कोवर, निचट फाई, बोहार भाजी खाबे त पेट के होही सफाई, ले बोहार भाजी ले। कइसे तुम बोहार भाजी वाले मन अब अति दिन में आथा भैया, कब के खाए हन, सुरता हो नहीं हे। दूसर गांव घलो जाए लगथे ना दीदी, अउ घरो काम ला देखे ल परथे। कइसे भैया, भाजी ह रुड्ढा रुड्ढा, एको कनी कुंवर नइ हे। कहाँ रुड्ढा हे दीदी, आजे खार के पेड़ ले सुघर कोंवर कोंवर ला टोर के लावत हंव, अउ तैं रुड्ढा हे कहिथस जो। भइगे ना दीदी, कतका किलो हे भैया भाजी के? 200 रुपया किलो ताय दीदी। 200 रुपया भैया, कल जोहरा रही तेन ह 180 रुपया लगाइस, तैं कइसे 200 रुपया लगावत हवस? कइसे भाजी वाले आइस काल, बता नहीं, महूं ले रहितेंव। नहीं आ रहिस भाजी वाले, अइसने कहे ल परथे। हव का, काल आइस तेन 180 रुपया देवत रहिस हवय। अरे खार म खोजे म भाजी नहीं मिलत दीदी, अउ तैं 180 रुपया लगा देथस। लगा दे ना भैया, हमेशा तोरे में ले लेथन गा। या साले, पहली बार एकर गांव म आवत हंव, हरदम तोरे में ले लेथन कहिथे। ए, भाजी पाला म कहाँ मोल भाव करथस दीदी? 200 रुपया किलो ले 1 रुपया कम नहीं होवय। ले दे दे गा एक पाव। महूं दे दे गा एक पाव। बाप रे! कतका किलो हे भैया बोहार भाजी ह? ए, 200 रुपया किलो हे दीदी। ए दीदी, तुम्हारे एक एक पाव भाजी। पैसा लावत हन भैया। ओ दिन के मोर 50 रुपया तोर में जमा हे भैया। कति ले तोर 50 रुपया जमा रही दीदी? पहली बार तो मैं तोर गांव भाजी बेचे ला आवत हंव। हवय भैया, भले तोला सुरता नहीं हे। हाँ, महूं रहे बाबू। अरे मैं तो पहली बार तुंहर गांव आवत हंव दीदी, कोनो अउ होही वो। ले गा 50 रुपया वाला धर के, बड़े आदमी नहीं बन जा, एक पाव अउ। अरे? ए भाजी म कहाँ ले कांदी आ गे भैया? अरे छोड़ ना दीदी, कोनो में के एकाध ठन छिटका मिटका गिस होही। काबर लबारी मारथस भैया, घर म निमेरे ल देखेंव त पूरा भाजी म कांदी मिले हे वा। ए, कइसे गोठियाथस दीदी, मैं काबर भाजी म कांदी मिलाहूं? देख, कांदी, पूरा भाजी के नीचे कांदी भरे हे। अब ये भाजी के पैसा दिया, तो हाथ में जादू हे का दीदी, पूरा भाजी कांदी कांदी हो गे। रोगहा सोझे कांदी ला भाजी कहिके बेचत हवस। हाथ में जादू हे। हे राजा, अरे आ ना यार, अतका घाम म तो डबरा खोज के नदिया नरवा सुखा गे होही, एको साग के टमड़ के लातेन। तहूं निपोर काम बुता के बेरा म बलाथस, आधा घंटा पहिली नहीं बताते। त मैं जानत हंव यार, तैं अतका बेर ले काम करत होबे कहिके। अउ के ठा कोटना बाचे हे? एदे तीन ठन कोटना बाचे हे, आधा घंटा लगही। ले त हमू मन आवत हन, जल्दी निपट जाहे। ले आवा। अरे ला ना झप झप। कोटना। अउ कोन डबरी म जाबो? ओ शक्ति खार जाबो, अउ हमन ला थोड़ा जल्दी जाय ल पड़ही। ओ चेतन अउ कृष्णा पहिली ल पइत गे होही सारा मन। गौ की तो? त गांव के कोनो उठे नहीं रहे, उमन भिनसरहे ल चल देथे, अउ तोला कहिबे। अरे त छोड़ ना निपोर, घर के मन करही। बोल धर रे। चल, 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 चल भैया। ए रे, कूद दिस भैया, धर, धर, धर। ए, धर आगे भैया, ए, धर आगे। ए, संडत हे यार, संडत हे यार। ए, सरन गे निपोर। हाथ म धराए मछरी छूट जाथे ना, डौकी छोड़ के भाग गे तइसे लगथे भैया। ओ दे पहिली लाग धरत हे, सारा दोखहा मन एकाध टुकना पा गे होही। हाँ, भिनसरहा ला देथे नहीं मन। अभी एको साग के पाएन, फेर ए बैरी मन आवत हे। कतेकन पाए हो जी? फेर तोला का हे, हमन कतको नक पाएन। सारा दोखहा मन सुघर मुँह कभू बात नहीं करी, जाने सरपंच। अंटेरहा मन अइसने बोल। ए तो कूद के भागत राजा, पकड़, पकड़। अरे तुमन हमर कोती काबर आथव यार? सरकारी डबरी, हमन कोनो कोती पकड़न? अरे ओला छोड़ राजा, त पकड़े म ध्यान दे, पकड़ा गे, पकड़ा गे भैया, ले दे। वाह रे डबरा। ए ले रे, धर रे, जा झोला म डाल। हाँ, हाँ। ए भागी सरपंच, धर, धर, बने पाबो। हाँ, धर रे राजा, धर, धर। हाँ, हाँ। ए पीछू जल्दी भैया, धर। धर राजा, धर, चेत लगा, धर। ए धरा गे सरपंच। सही राजा। अरे हाँ, बने जबड़ हे भैया। त निकाल ना रे, सामने वाले मन ला देखा। अरे, अरे सलान यार, दिक्कत हो जाही। हाँ ले बने पकड़ ले, फेर निकालबे। हाँ, हाँ। ए दे, ए दे, ए कइसे अब सरपंच, एकर अंगठी उंगठी जनात हे। अरे निकाल ना रे, सलान जी फेर चाट डरबो। अरे हेरा। हाँ, हाँ, हेर। ए दे। पापा तो नहीं है। ये कौन है? सारा पूरा मोला चिखला म बोर देस। मैं जान के थोरे करे हों गा। तभे कहूँ सरपंच, ये मछरी कइसे अंगठी हे अइसे कहिके। तोला त मैं बतात हों रे। अरे तइसे धर अउ पियो रे, का कचर कचर करत हे तेमे जाना। अरे एमन तो एकदम सिधवा हे साहब, सब अपन धंधा पानी में लगे, कोनो गन्ना रस बेचत, कोनो नारियल पानी बेचत, एमन कहाँ दारू बेचही? मोला तो कुछ समझ में नहीं। अरे तैं कइसे अपन ठेला मोर ठेला के आगू म खड़ा कर दे, अब मोर धंधा पानी का होही? तोर बांधे बिसाए जगह हे, तहीं बस बेचबे, हमन नोहन मनखे। रट ले जवाब देथे रे, का बताओं। देख जी, दू गिलास गन्ना रस। हाँ साहब, दे दो। इहाँ दारू कोन बेचथे? मैं का जानों साहब, मैं तो गन्ना रस बेचहूँ, दारू कोन बेचथे, मैं का जानों। हाँ, महूँ ले सिधवा लगथे। ले गर्मी के दिन में ठंडा ठंडा नरियर के पानी पियाओ, हरि गुन गा के जिया। अरे तैं कइसे चुपे खड़े हस? तहूँ चिल्ला ना, खाए नहीं हस का? अरे तोर असन जुटहा मन बलाथे चिल्ला चिल्ला के। मोर तीर तो अपने अपन ग्राहक आथे, अतका क्वालिटी हे मोर चीज म, अइसे सूंघत सूंघत। ओ दे आगे पीछू ल देख। कइसे जी, का बेचत हस? का साहब, देखत हो तभो पूछथव का बेचत हव कहिके। ले दू ठन दे नरियर पानी। अरे साहब, ए नरियर पानी एकदम सिट्ठा हे गा, ए आने ट्रक म के आ गे हे, तुमन झन पिया, तुम्हर बर ना ओ में ले ना एकदम मीठ वाले मंगा देथंव। अरे सिट्ठा रह जाए, कुछु रहे, तोला पीना के हमला पीना, इही म के देबे दू ठा। ए नहीं साहब, तुमन ला गलत प्रोडक्ट थोड़ी दूहूं गा, मैं ओ में ले मीठ वाले सुग्घर तुम्हर बर ला देथंव कहिथंव त। सही में सिट्ठा हे? हाँ साहब, सही में सिट्ठा हे। जा ओखर में ले दू ठन आन देबे। हाँ, लावत हंव। अरे यार, ओ साहब मन बर दू ठन नरियर पानी दे दे ना, ओमन बइठे काय, मैं हा सिट्ठा ला ला पारे हंव। तोर ठेला में आए त तैं जान न, मोर ठेला में आतिस त मैं सुग्घर बइठार के पियातेंव, नहीं हे तोर बर नरियर पानी, ले जा। अरे यार, ओमन एमे नहीं आन कहिथे ना, आतिस त मैं तोर में थोड़ी आतेंव। अरे दे दे न दू ठन नरियर पानी। अरे नहीं दंव कहिथंव त ओमन ला मोर ठेला में भेजबे जा। तहूं बड़ जिद्दा हस यार, दे देबे त का चोदही, ओमन नहीं आने तीर कहाथे त। नहीं साहब, ये टूरा बेचे बर लाने हे, फेर हमला काबर नहीं देवत हे? ओखर में गे हवय, अही दारू उरू थोरे बेचथे। पी के देखिन का? या, ये पूरा देसी दारू साहब। जान रिच का रे, जान रिच, जान रिच। साले नरियर पानी के देसी दारू भर के बेचत हस बे। चल बे, चल थाना चल। चलो अब अगला पांच वीडियो लोकेश पटेल के चैनल से। अगर वीडियो के लेंथ कम लगही तो मैं एक्स्ट्रा यमन राजा की वीडियो फिर से ले लूँ। और मैं वीडियो के ओरिजिनल लिंक तो नहीं, चैनल के ओरिजिनल लिंक डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँ, तुम चेक कर लेना। चलो लोकेश पटेल की वीडियो शुरू करते हैं। पहला वीडियो। कूलर? हाँ। काबर लाहूं ओला? वाह, कूलर आही त सब झन ठंडा ठंडा में रहिबो ना जी। अच्छा, हमन ठंडा ठंडा में रहिबो? हाँ। हाँ, ठीक हे ना, त अगले साल रहिबो ठंडा ठंडा मस्त। ए साल ना कूलर लेबर ना मोर पास पैसा नहीं हे, चल निकल जा। वाह। का वा? मइके में धुकनी में सुतने वाला इंसान अउ फेकरी नहीं तो यहाँ तो ठेस बाढ़ गे। वाह, मोर बारे में नहीं सही, अपन भाई सोमन के बारे में तो सोच, ओला कतना गर्मी लागथे पूछ तो। हाँ सोमन, तोला गर्मी लगत रे? कइसे डौका हस भैया, अपन बाई बर एक ठो कूलर घलो नहीं ला सकस। अबे, अच्छा डौका हों बे मैं। साले तुमन मोला का का कहत हो? अभी देखो, शाम तक ना कूलर ले यहाँ लाके पटकत हवं। चल ना, देखथों ना। हाँ, देखत रहो। अउ बेचारा से धुकवात हे। अरे तोरे मस्त हे भाई, मस्त ठंडा ठंडा सोवत हस। तबे, कतेक के होही कूलर ले बता। कतेक के होही रे? अबे फ्री के। फ्री के? हाँ। फ्री कइसे मिल गे रे? अरे ट्रक में कंडक्टरी करे गे रहे हों। हाँ। चोरा के ला ले हों एक ठन ला। अच्छा। बाप रे, तोरे बने भाई। सुन ना भाई, एक दिन बर तोर कूलर ला देबे करे, 500 रुपया दूहूं तोला, अउ कल लाके छोड़ भी दूहूं। सही में 500 देबे? वाह, धरे हों भाई, ये दे रे। हाँ, दे न ता। दे दे। अउ लेकिन कल ला देबे, हैं? हाँ, कल ले आहूं। हाँ। ठीक हे, लेगा। हाँ। बाप रे, ये पैसा बर्बादी नहीं है? लोकेश के पहला वीडियो लंबा है। अबे लोकेश, निकल बे बाहर। का हो गे बे? कितने पैसा बर्बादी करत हे? कूलर ला लावे बाहर। कूलर नहीं ले सके, 500 रुपये में एक दिन में लेके जाते बाहर है। का हो गे भैया? कौन सा कूलर अउ काबर वापस करही? वो अंदर में हवय ना कूलर। एक दिन हवा लेके का करबे? उही ला वापस करही। वाह, ओला तो सुमन के भैया लाए रहिस हे। ओला पूछ। 500 में 5 दिन चला ले। का हो गे बे? मोरे कूलर ताय, मीत लाए रहे हों रे। सारा कुत्ता, रुक जा बे, पुलिस ला बुलावत हों। 5 दिन हो गे, मोर कूलर ला वापस नहीं देवत हस। अबे ते का बुलाबे रे पुलिस ला? पुलिस ला तो मैं बुलाहूं। साले मोर कूलर ला छीने बर आस, ओ दे आथे पुलिस ह। कइसे बे, काय कंझर करत हो, हाँ? देख ना सर, दादा बन के हमर घर में आए हे अउ हमर कूलर ला मांगत हवय। कइसे? ए, कितने दुष्ट हे। मैं ले हवं। अच्छा, ते ले हस? कौन से दुकान से ले हस? दुकान से नहीं ले सर, ओला ना मैं ट्रक ले। अब बोल ना बेटा, बोल, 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 हाँ। अब बता ही नहीं सके। ओ। बोल ना बे, कहाँ ले हस? चोर के साथ चोरी हो गई, ले। वही ले सर। देखे, मैं ले रहे। सारा मोर टाइम पास करा देस। चल भाग बे। चल ले जा। अरे स्पीड लो, छोड़ो मेरे को, नहीं मैं भसरंग ले गिर जाऊंगा। अब तो तोर पहली दांत गिरही, चल अभी। चलो रे, उठाओ रे। भसरंग ले गिर जाऊंगा। वाह, इधर तो हिंदी जोरदार है। अरे मेरे दांत क्यों जड़वा रहे हो रे? तोर दांत काला हे बाबू, सर गे हे, तोड़वाए बर पड़ही। अरे डॉक्टर, मेरे दांत झरवाने से मेरा मुंह जो है पिराता है। हाँ, कोन बोलिस तोला पिराथे बोल के? अरे मैं अगले जन्म में डॉक्टर था रे। हाँ, लेकिन ये जन्म में तो अंग्रेजी बाबा बन गेस ना, जेकर दांत टूटने वाला है। तू लोग क्यों मेरे भावना को नहीं समझता है रे? अरे ते समझ जा गो, नहीं तो जबरन करे पड़ही। अरे मैं कहाँ फंस गया रे? अरे का होगे जी? लोकेश डॉक्टर, ये लोग मेरा दांत झरवाने लाए हैं। अच्छा, का होगे दांत ला? डॉक्टर, ये मोर ससुर हवय, अब्बड़ मांस मछरी खाथे, एकर दांत सर गे, हालत रहिसे त तोड़े बर ला। हाँ, तो सही तो हे त, डर्रात काबर हव? फेर बाबू टोरन नइ देथे, पिराही कहथे ना जी। अरे कोन किथे पिराही कहिके? हमर जैन डेंटल हॉस्पिटल में ना एक ठन नवा मशीन आए हे। जब हमन दांत ला निकालथन ना, त मरीज ला गैस ला सुंघा देथन। ओकर से का हे, ओला डर भी नइ लागय, ओकर पीरा भी मिटा जथे, अउ उल्टा हाँसे ला धर लेथे। या, दांत टूटत तक ले हाँसत रहिस हे, पिरावय नहीं। हव। चलो, पिराएगा नहीं, मैं हंस भी लिया, लेकिन मेरा आँख तो कमजोर हो जाएगा डॉक्टर साहब। कोई आँख वाँख कमजोर नहीं होय बाबा, सब अफवाह हरे। अउ दांत टूटेगा तो मैं भोभला हो जाऊंगा। अरे, तोड़बो त नवा दांत लगा के देबो ना बाबा। नवा दांत? बड़ा अच्छा है, चालू हो गया। हाँ, पक्का लगही। ये प्रचार ही सही, लेकिन मस्त है। हाँ बाबा, गॉड। हम खुद अपन दांत निकलवाए हैं, अच्छा। कितना दर्द झेले हैं। मुझे दूसरा वीडियो भी लोकेश के बहुत लंबा है। तो मैं खूब घसेड़ूंगा। वाह, क्या तकनीक चालू हो गई, एक से बढ़कर एक। ए, स्टूपिड लोग। या, दांत लग गे बाबू, कइसे लगिस? हाँ, एती आ सब। हाँ बाबूजी। ले। पहले क्यों नहीं बताया रे, नवा दांत लगेगा करके? एक चीज तो अच्छा लगी, ये दांत वाला जो चालू है कि अपना दर्द दिही और टूटे के बाद दांत लग जाए, बहुत बढ़िया करे। एकरा वजह से कितना झन मन जाए नहीं, दवाई खा खा के अपन समय निकाल लेथे। ये तीसरा वीडियो लोकेश के। मोला तलाक चाही बस, मोला मोर मइके छोड़ दो। अरे, मोर लइका नो हे ना वो हा। छी भैया, लइका तो अपन मुंह ले बोलत हावे, तोर पहिली डौकी के लइका हरों करके। अबे नो हे ना बे, बे, ते सच बता रे मन ला। बड़ा दुष्ट लड़का है। कुछु नहीं बोलत हे। अरे बोलही ना बे, ते सही सही बता रे, ते मोर लइका नो हरस, बता ए मन ला। कुछु तो नहीं बोलत हे भैया। अरे बोलही ना बे। बे बबई, सोच बे, बता दे ओ मन ला, मोर लइका नो हरस, नहीं तोला घर ले खेदार दूं। नो हरंव, एकर लइका, रोनी असन रोवत रहिथस फरर फरर। मोला रोनी कहत हे। देखे, अब दूध के दूध, पाउडर के पाउडर होगे ना। तो पहिली काबर बोलेस एकर पहिली बाई के लइका हरों करके? दिमाग ला चाटे पूरा दिन भर, तेकर सेती गुस्सा में बोले। अच्छा। हाँ, ठीक हे ना, मान भी लेथों। अउ तैं, सोमन के भैया, सही सही बता, बबई ला घर में रखे काबर हस तो? अरे, अड़हा अड़ही हो, एकर दाई भले भाग गे हे, लेकिन एकर जो ददा हे ना, बहुत करोड़पति आदमी हे। जब ओला पता चलही कि ओकर लइका ला हमन राखे हन, ओकर सेवा जतन करत हन, त हमन ला लाखों रुपया दिही। हाँ। ऐसे का भैया? गेम बजा, डबल गेम। तो पहिली बताना रहिस ना जी, तोला अतना ला काबर सुनातेंव मैं? ते तो अड़हीच हस रे, लेकिन ना, ये लइका बहुत अच्छा हे, एला राख लेथन, बहुत फायदा में रहिबो। बने कहत हस भैया। हाँ, रख लेथन जी। तो राख ले। हाँ, हाँ, हाँ। अब मइके जाना कैसे जी? हाँ, चल रे बबई, अब से ना ते हमरे घर रहिबे, चल। तो काबर फालतू मोर दिमाग ला चाटे हो? ले, अब नहीं चाटा रे, आओ। का आवाज आथे रे? अबे, अउ ते मोर घर में कइसे मुतत हस रे? अउ तोला कोन बोले मुते बर? चल भग बे। तोर घर में मुतत रहो। साला तोर नहीं तो। तीसरा वीडियो भी लोकेश के लंबा है। सारा फेर आगे का रे? अबे सारा बबई। फेर आगे ते मुते बर रे। कोन बोलथे तोला मुते बर रे? चल भग बे। अउ तोर घर में मुतत रहो। साला दस का हो नहीं तो। समझे? पेंटर कुदावत मोला। अबे सारा लोकेश, ये बबई टूरा नहीं बोलथस का मोर घर में जाके मुते बर? मैं काबर बोलहूँ बे? तब रही रही के कुकुर वाला मोर घर में जाके कार मुतत बे। मैं का जानहूँ बे? अब कहीं मुते रहा है, तब तुमन ला बतात रहूँ सारा हो। ठीक हे ना बे, कोन ला धमकात हस, चल जा। अउ ते बे, ते काबर मुत देस? अंदर में मुतासी नहीं लगे ना। अच्छा, तो दूसरा घर में मुत देबे बे? अब कुछु भी हो जाए, काकरो घर में इहाँ नहीं मुतना हे, समझे? ठीक है। ये दे, फिर चल। कैसे बात मानिस मोर। अच्छा कर दे। का आवाज आथे रे? बबई। अबे बबई, ते इहाँ कार मुतत हस रे? तिही बोलेस काकरो घर मत मुतबे कहिके। वाह रे साले, त ठाड़ मोरे घरे मुत देबे बे। रहा साले तो। अब तो इंचस मुतहूँ। तो ये का मामला है भाई? अब ये चौथा वीडियो है लोकेश पटेल के। ये लइका कोन हे जी? बबई फिर आ गया। अरे बबई हे, एकर ना दाई ह एला छोड़ के भाग गे बेचारा ला, अउ मैं एला ले आहूँ, अब से ये इंचे रही। इंचे रही? हाँ, इंचे रही। जा बबई, अपन कपड़ा लेके जा, जा। बेचारा बबई। कैसे जी, कोनो भी अनजान लइका ला घर में लेके आ जात हस? अरे अनजान नहीं हे वो, जान पहचान वाले बेचारा। जान पहचान हरे? कोन हे? अउ ओकर दाई कइसे भाग गे? मोला का पता? अउ ओकर ददा कोन हे? मोला का पता, मैं जात हूँ बेचारा नहाहूँ। नहा रे बबई, अच्छा रगर रगर के। भैया, ते लइका ला जानथस का? नहीं जाना। देख ना, कहाँ ले लेके आए हे अउ इहिंचे रखहूँ बोलत हे, अउ कोन हे बतात घलोक नहीं हे। भौजी, तोर आए के पहिली ना, ये टुरा ह 2 साल बर बाहर रिहिस कमाए खाए बर। अब ते समझ जा। आग लगा दे, आग लगा दे। होगे, नहा डेस। चल पोंछ के रख ना, मैं आत हूँ। नहीं? ए, एकर बर खाना निकाल के रखबे रे। ए बबई, ते कोन अस अउ तोर ददा कोन हे? कोन हे? यही गुस्सा में लगथे बोलथे एक वीडियो होथे में। बबई बेटा, ते कोन अस अउ तोर पापा कोन हे? बता ना। छुप गए, फिर पूछी। ए बबई बेटा। खाबे, खाबे, खाबे। बता दे ना। कुछ ला ले। बता ना। खाबे, खाबे। ये चौथा वीडियो भी लोकेश की थोड़ा सा लंबा है। खाबे, खाबे, खाबे। ओकर पीछे से पड़ गए। बेटा, अब बता दे ना, ते कोन हरस? बता ना, बता ना बेटा, बता दे ना। ए दे। अरे, एकर पहली डौकी टुरा ओ। दिमाग ला चाट दिस पूरा बिहनिया ले। बे, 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 चुप रे, चुप, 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 चुप। अब पहले लगे सुने त। मोला पहिली पता रिहिस एकर चाल ह। अब मोला सीधा तलाक चाही। अबे कुत्ता, का बोलते इरिटेट होके बोलिस हे। अब एक ते हमर बाबू मन ला मना अब ये पांचवा और लास्ट वीडियो लोकेश के। तो कोशिश कर रहे हैं यार, देखा तो है, अब मानते ये वीडियो भी जोरदार है, मैं देखे हूँ। मैं कैसे घुट घुट के जियत हूँ, मैं ही जानत हूँ। अब ठीक हो जाही ना, सबर रख। का सबर रखूं? यहाँ हर दिन लड़का वाले मन मोला देखे बर आथे। सबला मना करत जाहूँ का? तोर पर ये सब बोलना आसान है, समझे? मैं कैसे करत हूँ यहाँ, मैं ही जानत हूँ। अरे, महू समझत हूँ ना यार, बस हम दोनों ला अभी संयम से चलना है, समझे? ना मोला कुछ समझना है, ना मोला कुछ संयम रखना है। कल लड़का वाले मन मोला देखे बर आत, ओकर ले पहली ते मोला यहाँ से ले जा। तोला कतना बार बोले यार, मोला भाग के शादी नहीं करना है। हाँ ठीक है ना, वो तहूँ मोर एक बात ला ध्यान से सुन, अगर ते कल नहीं आबे ना तो मोर मरे मुँह देखबे। का पहिने गला म? ये देख रो पीछे से एक झन, दोनों झन के बाप सुन लिस। भागत दो झन, बैग एक ही ठो। ये दे खड़े हे, आओ। पकड़ा गए। Romeo Juliet. चुप, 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 चुप। मोर बात ले एक ठन सुन ले, ओकर बाद तोल जाना है ना, ते चल देबे। आज जो लड़का तोल देखे बर आवत हे, वो रेलवे में अधिकारी हे, वो तोला पसंद कर डरे हे। ओकर बाद भी इही टूरा सन तोला भागना है, त ते भाग जा। पांचवा वीडियो भी लंबा है, पांचवा वीडियो थोड़ा ज्यादा ही लंबा है। एकर अंत बहुत अच्छा है वीडियो के। ये दे रे। कतका बार बोले हो मोला जल्दी लेके जा, माने नहीं है। अब मैं जात हूँ। सरकारी नौकरी पावा। बाबू, अभी तो मोर साथ भागे बर आत रहिस गो, फिर मोला मार के वापस काबर जात, समझ में नहीं आई। अरे वो सरकारी टूरा के चक्कर में तोला छोड़ के भागिस रे कुत्ता। चलो, वीडियो पसंद आई, वीडियो ला लाइक करना। नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक के लिए जय जोहार।